150वां वर्ष हमरे पालन करत ही और देश जब आज 78 वर्ष हो गया देश आजाद कर, मैं गरगटा चाय बागान का मैनेजर और हमार बिन्ना आउटपोस्ट कर एसआई श्री विनोद मिंज और बाबलू मिंज सर, ये दो जन के वक्तव्य से हमरे काफी प्रभावित होली। हमरे तो दिन रात हमार समाज का लागिन सोचिला, रिसर्च करत ही, काम करत ही, आंदोलन करत ही, वक्तव्य रखिला, लेकिन चाय बागान कर पत्ती कर साथ में भी आदिवासी समाज कर इतिहास और वर्तमान और भविष्य का हवी से कर मार्गदर्शन करला से हमार मैनेजर साहब के हमरे मन बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करेला। बहुत बहुत शुक्रिया सर आपको। उसी प्रकार से हमार प्रशासनिक डिपार्टमेंट के संभाले ना, law and order के देखे ना, इतना काम का लोड है कि उमन अपन घर का फैमिली से भी बातचीत सही समय में करे नहीं सके ना, खाए भी नहीं टाइम नहीं मिलेला। उस समय के निकलाए के भी आए के जो एक सुंदर कुड़ुक भाषा में बात रखला, बहुत सुंदर कहला कि हमर जब भी दुख तकलीफ आवी हमने की एक होए पड़ी। काले एक होए पड़ी, ई एक होए कर संदेश आज से 150 साल पहले धरती बाबा अपन माँ का पेट से जब जन्म लेला तब ओकर एके लक्ष्य रहला कि जल जंगल जमीन, आदिवासी समाज का विकास, आदिवासी कर समाज कर शिक्षा, आदिवासी कर आजादी, अपन देश कर मातृभूमि कर प्रेम, अपन देश अपन क्षेत्र का प्रेम कर लेकर वो प्रेरणा कर लेके वो बढ़ते गलक और काम करते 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 एक दिन ऐसा समय अलग बहुत कम आयु में ब्रिटिश कर द्वारा ओकर जेल खाना में षड्यंत्र के तहत ओकर हत्या करल गेला। आज आज के दिन में भी देखा आदिवासी समाज के विभिन्न रूप से भारत देश आजाद होने के बाद से भी हमने के विभिन्न रूप से किंतु मानसिक रूप से, शिक्षा से, स्वास्थ्य से, रोजगार से विभिन्न रूप से हमने के वंचित करल जात है। ये भी एक प्रकार से गुलामी है कि हमने का आवाज उठाए के देश कर भारत देश के संविधान में गणतांत्रिक अधिकार के तहत, गणतांत्रिक पद्धति के तहत हमने के अपन आवाज के उठाए के आज भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद के ओर से भाई रंजित लकड़ा और हमारे भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद कर सेंट्रल कमेटी कर जनरल सेक्रेटरी एवं ओकर नेतृत्व में आज गरगटा में एक साल नहीं, जब से हमार ये संगठन हमार स्थापना करल गला तब से निरंतर प्रत्येक साल गरगटा कर इस प्रांगण से हमेशा ही इस दिवस के उद्यापन पालन करल जाला। क्यों करल जाते? रंजित लकड़ा भाई भी अपन समाज के बिरसा मुंडा जैसन अपन समाज के अगुवाई करे के लिए आदर्श बनलक। भाई रंजित लकड़ा भी आज ओकर परिवार सब गरगटा वासी तोरे मन साथ दे के ओकर सहायता करत है। भाई रंजित लकड़ा भी अपन समाज के उन्नत और विकसित देखे के लिए जाएला, ओकर चलते वो भी दिन रात मेहनत करते, तकलीफ उठाते। क्यों? क्योंकि हमरे मन पूर्व पुरुष से शिक्षा नहीं लेके हमरे मन आगे नहीं बढ़ तो हमार आवे वाला पीढ़ी और वर्तमान पीढ़ी हमार सब उनका भविष्य अंधकार हो जी। आज कहे जाए तो बहुत सारा बात है। आज हमनी कर समाज में जिस प्रकार से हमारे मैनेजर साहब कहलक मिशनरीज स्कूल में क्या करलक धरती बाबा वीर बिरसा मुंडा का करलक, शिक्षा लेलक, का करलक, शिक्षा लेलक, शिक्षा लेलक। शिक्षा तो के का करी, गलत के गलत के सिखाई, सही के सही के सिखाई, नियम और कानून के पालन करे सिखाई, नियम और कानून के उल्लंघन करे नहीं सिखाई। धरती बाबा वीर बिरसा मुंडा भी वही शिक्षा के अर्जन करलक और अंग्रेज सरकार जगह राख दिलक कि देख तो अन्याय करतीस कि न्याय करतीस। अंग्रेज सरकार जवाब दे नहीं सकते है, काले ओकर पेट में भी शिक्षा है, ओकर दिमाग में भी शिक्षा है। वो शिक्षा के चलते ओके में भी मजबूर होए पड़लक। हमार महात्मा गांधी जी जे हमारे बापू कहिला, वो भी अंग्रेज से तलवार लेके लड़ाई नहीं करलक, बैरिस्टर रहलक, लंदन में जाके पढ़ के वो आदमी अफ्रीका देश में भी गेलक। वहां से आय के रंग भेद कर जब देखला, तो अपन देश में आय के वो का करलक? अपन शिक्षा कर द्वारा वो हर जगह में का करलक? नीति कर बात कर गलक। सही के सही के सिखालक, गलत के गलत के सिखालक। यही चीज के हमरे के बुझेगे। हमार समाज से आइज काई ठो आईपीएस, आईएएस, आईआरएस बना है, बताओ तो? हमार भाई मन आइज एसआई के रैंक में है, लेकिन ई मन के भी जरूरत है। हमने के डब्ल्यू बीसीएस बने ऑफिसर देश के चलाए है। देश के चलाए के लगे नेता राजनेता मन नहीं चलाए ना, ब्यूरोक्राट मन चलाए ना, अफसर मन चलाए ना। आज पश्चिम बंगाल कर चीफ सेक्रेटरी यदि मान लो के कोनो आदिवासी समाज कर हुई हले, आदिवासी के साथ में अन्याय हुए, शायद मोके लगे नहीं करे देवी। वो जरूर सोची कि मैं इस समाज से उठ के आहो, मैं अपन समाज कर मैं गलत नहीं करे चाहबो। हमने के ध्यान देवे के पढ़ाई में। और दूसरा बात है एकता। हमार एकता के कायम रखे के। आज एकता नहीं होए कर वजह से ब्रिटिश 200 साल भारत देश में राज करलक। क्या करलक? 200 साल हमारे देश में राज करलक, हमारे एकता नहीं हुई वजह से। आज भी आदिवासी समाज यदि एकता नहीं हुई, तो कल के दिन में हमार भविष्य भी सुरक्षित नहीं रही। से इस जगह से हमरे वार्ता देवे के चाहिला, शिक्षा, एकता और अपने आप के संगठित। जिस प्रकार से हमारे एसआईएसआर कहलक कि जब तक संगठित नहीं होबा, तब तक किंतु तोरे पर प्रतिवाद करे नहीं सकबा। सही बात है। बहुत माने खुश लगलक मुके। हमने किसन एसआई और पैदा करे के शिक्षा के द्वारा, हमने किसन और अफसर मन बनाए के शिखर बटे हमने के ध्यान देवे के। तो आज और वक्तव्य के दीर्घाई न करते हुए, भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद कर केंद्रीय कमेटी के महासचिव श्रीमान रंजित लकड़ाकर ऑर्गेनाइज प्रोग्राम में भव्य एवं शांति एवं शालीनता के साथ में जो प्रोग्राम होला, जेकर में विशेष अतिथि के तौर में गरगटा चाय बागान में मैनेजर, हमारे प्रशासन, पुलिस प्रशासन के ओर से अफसर मन आए के उपस्थित होला, इस गौरव मन साँझ कर लगे। हमरे मन बहुत बहुत और मन कर आभारी रहो। बहुत बहुत और मन के हमरे धन्यवाद जनेला कि तोहर उपस्थिति हमार आदिवासी समाज, देश का अखंडता, भाईचारा और शांति, प्रेम के लिए और एक बड़ा मिसाल एवं संदेश कायम रही। ये कहते हमारे वक्तव्य के मैं यही अंत करना। सबके जोहार, फिर से धन्यवाद।